अॼु असां होममेड राखी ठाहींदासीं। तव्हांजे ॿारनि खे ॾाढो पसंदि ईंदो। हीअ नाम वारी राखी आहे। हलो असां ठाहियूं था। हिनखे ठाहिण जे लाइ असांखे खपंदो हिकु ग्लिटर शीट, लाल ग्लिटर शीट, नीली ग्लिटर शीट ऐं फोम पेपर शीट, वेलक्रो का हिकु स्केच पेन ऐं फैब्रिक ग्लू, कैंची। मां हिन ते क्लाउड ठाहियो आहे। तव्हां हिन ते कोई बि शेप तव्हांखे खपंदो त हू शेप ठाहे था सघो। मां तो क्लाउड ठाहियो आहे। जो असां ब्लू फोम पेपर शीट ते क्लाउड ठाहियो हुओ, असां हिन फोम पेपर शीट ते ॿियो क्लाउड मां ठाहियां पई बड़ो थोरो। हाणे असां हिनखे कटंदासीं। असां ब्लू क्लाउड येलो क्लाउड ते स्टिक करी छॾंदासीं। मुंहिंजे बाजू नालो धीर आहे। मां हुनजो नालो लिखी करे हुनखे कटंदसि ऐं हिन ते चिपकाए छॾींदसि। मां नाम जा लेटर्स कटे छॾिया आहिनि। हाणे मां हिन ते थोरी सी फैब्रिक ग्लू हीअं चिपकायां पई। नाम कटिजी वियो आहे। हाणे असां लेस ते थोरी ग्लू चिपकाए करे हिनखे फैब्रिक ग्लू चिपकाए छॾींदा ऐं हिते असां वेलक्रो बि चिपकाए छॾींदा। हिकु ड्रॉप अॻियां हिकु ड्रॉप पुठियां। हलो असां कयूं था हू कम बि। असांजी राखी ठही करे तैयार आहे। तव्हां बि घर में हीअ राखी ठाहे ॾिसिजो। बाय बाय, थैंक यू।